अय बात के हम मालिक। मरर जी, पुतोह मालिक नहीं छे बाबू, मालिक तो हम छे बेटा। हाँ। लेकिन कोई भी काज करे छे बाबू तो पुतोहो से बुझ समझ के छे बेटा। तो ठीक छे, पुतोह के बोला अब बुझ समझ के तब हमरा कह। हेलो। ठीक हेलो। छे जी। मरर जी। ठीक छे, बोला। तब तक अपने बैस जाओ मरर जी। हेलो। तू तो हमरा पुतोहो के नहीं देखलो बाबू। नहीं, पुतोह के तो ठीके नहीं देखलियो। ठीक छे बेटा, बैसा, हमरा पुतोहो के देख लिहो। ठीक छे, बोला। ठीक छे, बैसा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। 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 जल्दी से अइहा दुलाही, सासु माँ के नजदीक आए, सासु माँ के नजदीक आए। जल्दी से दुलही नहे, जल्दी से अइहा दुलरिया, अपना हे बाजिया, अपना हे दुआरिया। सुनियै बाजा, सुनियै बाजा, सुनियै बाजा, सुनियै बाजा। सुनियै बाजय बाबू सासु मातया बाजवा। सासू माँ के या बाजवा। चलिए में भेलियै, चलिए में भेलियै। चलिए में भेलिए, चलिए में भेलिए। चलिए में भेलियै, चलिए में भेलियै। चलिए में भेलिए, चलिए में भेलिए। चुमिए जे गेलियै बाबू सासु सासू माँ के झुमिए में गेलिए, झुमिए में गेलिए, झुमिए में गेलिए, झुमिए में गेलिए, झुमिए में गेलिए बाबू साहब, झुमिए में गेलिए बाबू साहब, सासू के राजा दीकना, सासू माँ के राजा दीकना, सासू के राजा दीकना, सासू के राजा। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस पोपी नगरी में रहली। हाँ दुल्हन। कहियो नहीं है नैया बा पोपी नगरी में लगल हो। दुल्हन। हाँ। हे हे दुल्हन, आई हन जरूरी लग गेले बेटी, जै लग के तोरा आवाज लगा दिलियो। आई अपना द्वार पर पोपीपुर नंदग्राम के मरण मंजन लइए। कल के गे माता जी, आई तोरा पुतोह के पोपीपुर नंदग्राम में 12 बरस बीत गेलो, लेकिन तोरा पुतोह के नहीं देखलियो माता जी। से न देखबो तो अपना पुतोह के बजा के दिखा दे माँ। दुल्हन। हाँ। से न ते तू बेर अपना दरवाजा पर चल जा। मरर बाबा बैसल हेते, प्रणाम कर लिहो। मरर बाबा जे कहता से हमरो कहियो। माँ जी हाँ 12 बरस पोपी नगरी में रहली, कहियो कोई मर मरर व्यंजन से बात नहीं करी। दुल्हन कोई मर्द मंजन से अरे कोई इंसान से उ लड़की बात नहीं करिए, उ औरत बात नहीं करिए जे पढ़ल लिखल नहीं होइए दुल्हन। हाँ। मूर्ख गमार बैसल है, तू तो पढ़ल लिखल छो बेटी। ठीक छे माँ जी। हे हे सिस्टम से प्रणाम क्या लिहो। मरर बाबा जे कहता से हमरो कहियो। गे ननकी हे गे दुल्हन के संग जो जो दरवाजा पर मरर बाबा के प्रणाम क्या करा दी हो बेटी, मरर बाबा के दिखा दी हो दुल्हन के। ठीक छै, जाइ छियौ। ठीक छे जल्दी जो। चालिए यो लीलाधारी यो चालिए यो भेलिए यो श्रोतायो सुमार बाबा यो चललो या पानो मालिक ये दरबार। आ हे हो चलिए हे हो भेलिए हे हो जई भैयो जो समा आज बाबा हे हो जय मैं अपना जो दुआ हो दुआ लीलाधारी माली श्रोता बाबूसा खुश रहो। दुल्हीन। हाँ मरर बाबा। अच्छा कहियो दुल्हीन, हाल समाचार, यहाँ के स्वामी ज्योति भक्तराज केली वन से एल कि नहीं आयल? मरार जी, हाँ। पोपी नगरी में आहा। दिन दुर्दिन भए गेलै हो। एकर मतलब यहाँ के स्वामी नहीं आयल ये? नहीं मरर बाबा। कोनो समाचारो न भेजैया? नहीं मरर बाबा। सुनलो की कहै छै? एकर स्वामी लौट के नहीं आयल छै। हमे तोरा शुरुए में कह रहियै ने, सौस पुतोह, पुतोह सौस, एके बेलना के बेलल छै, एके लड़ना के घाटल छै, एके सिल्ला के पिसल छै। हाँ, जहाँ बात साउस कल के वह बात पुतहुओ कह रहल छै। अच्छा दुल्हीन। हाँ मरर बाबा। कते दिन भेल यहाँ के स्वामी के? मरर बाबा, हाँ। 12 बरस में दोसरो जकमी छै हो। भए गेलै। ए मरर के कहे रहियै, एतना टा लोग से ने बुढ़िया मानता आ ने बुढ़िया के कनिया मानता। मरर कल के चल निटा में मान जेतै, मनावा कहै छै 10 रोज कमी छै। हमे कहै छियै कोन स्कूल से ई पढ़ के ले कि एकरा 10 रोज कम रहलै ये? आ ई अपना आर के दुनू बाप बेटा खधा वाला स्कूल में पढ़लियै रे। अपना आर के जोड़े छियै तऽ 12 बरस पुरि गेलै। हाँ। आ एकरा 10-5 रोज कमे छै। देखक मरर के बाप छियै, गमे छै। ए हो, तू हमरे साथ में पढ़ल रहे। ए दुल्हीन। एने सुन। हाँ। ई नहीं मानता, बढ़िया से पूछे पड़ता फुसला के। दुल्हीन। हाँ मरर बाबा। यहाँ केना कहै छियै कि 10-5 रोज कमी छै? मरार जी, हाँ। जई दिन से स्वामी कंदली खगल।